एधा बारी खाए के मिली। अरे का बात बा, आज हमारे बगिया की चिड़ई बहुत चाहत बाड़ी। कोनो खास बात बा का? कोनो खास बात नहीं खे। सुबह माई के फोन आयल रहे, माई कहत रही कि भैया खिचड़ी लेके जाई हैं, बुझाइल। तरीके
एकदम पागल हो गई बिया अपने भैया के प्यार में।